चलिए आई सबसे पहले हम भोजपुरी गायक देसी दीपक यादव जे भी देखता चाहे सुनता जे बाद में भी देखी ओके सबके देसी दीपक यादव की तरफ से बार बार प्रणाम बा। आप सबके बता दी सागर भैया के स्टूडियो से रिकॉर्डिंग होता जो कि बहुत ही अच्छा इंसान हमारे तबला पे अरविंद भैया उपस्थित बानी। यहाँ के चैनल से ARS म्यूजिक से ही सॉन्ग सुने के फूल मिली तो आप सब ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार आशीर्वाद देम जा। और खास बात बहुत ही अच्छा इंसान जो शुरू से हमके सपोर्ट कैले बा बिंजू पे बादल बाबा उपस्थित बानी। कैसे का कहे बा बहुत ही अच्छा गीत के भाव लागल कैसे का कहे कि परदेस नुरबा डोलिया ये सरकार ये सही बात है। ये हमनी के जौन दुनिया बा मुंह माया माया के बाजार कैसे का लिख ले कि परदेस नुरबा डोलिया अरे उठ नहीं हाथ से आखिरी विदाई होला आखिरी विदाई होला बलमुए के घर से आखिरी विदाई होला बलमुए के घर से आखिरी विदाई होला। शुरू होला जिंदगी भाले शुरू होला जिंदगी भाले चाहे कोहबर से आखिरी विदाई होला आखिरी विदाई होला बलमुए के घर से आखिरी विदाई होला। जय हो जय हो। नई हर के माड़ावा पिया के सिंहोरावा सोडा हो सिंगार करके बैठेली दुआरावा। नई हर के माड़ावा पिया के सिंहोरावा सोडा हो सिंगार करके बैठेली दुआरावा। कोटे जाला टिकट जहिया कोटे जाला टिकट जहिया अंतिम सफर के आखिरी विदाई होला आखिरी विदाई होला बलमुए के घर से आखिरी विदाई होला। और का कवि लिखल है चार गो कहार